देख ले जै, या होया करे म्हारी गेल्या नाफरमानी करण की। डाट दे भैरू। के बात होगी? जान प्यारी है के? बकस दो मेरे छोरे ने, मेरे छोरे ने बकस दो, मेरी जान ले लो तुम। हाँ? हमने जान ना चाहिए, हमने जमीन चाहिए। अर जान प्यारी है तो जमीन छोड़ दे। के करेगा उसका जब तुम ना रहोगे तो? तेरा छोरा ना रहेगा तो एकला। राजीव मोहन, एक बात बता, म्हारे तो यो ही तो साधन है, यो तुम खोस लोगे, तो हम कमाई कैसे खावांगे? तन्ने दिखा है, यो ट्रैक्टर आज पहली बार आया है, यो दूसरे नहीं आओगा जेपी, ध्यान राखिए। मैं थारे पाँव पकड़ूं। तेरे तै समझाई थी ना, अक पूरे गाम में म्हारे दोनों दोस्तां का कितना दबदबा है। जिस चीज पर म्हारी नजर चली जा, उस तै कोई ना बचा सकता। अर इब म्हारी नजर तेरी जमीन पर सै। अर जर हो। मोहन, क्यों म्हारे पीछे पड़ रहे हो? जी लेण दो हमने गाम में। कोना पड़ांगे। न्यू बता दे, हमने गाम में जीण का अधिकार कोनी के? अरे तू जमीन नाम लिखवा दे, म्हारे लखै फिर की डाल रही हो? हमने मतलब है के रहेगा थारे तै? तन्ने बेरा है ना, वा फैक्ट्री म्हारा सपना है और उसके बीच में तू अड़ रहा है दीवार बन के। तोड़ देंगे। बाबू, चाहे ये जान तै मार दे, पर या जमीन, या जमीन हम ना देवां, या जमीन हम ना देवां। साला यो सांप का पिल्ला नू ना मानता। ना। क्या कर रहा है? दूर हो रे, जेपी। दूर हो जा। बात सुन रे। ओए, बात सुन कान खोल के। बात सुन ले। जर हो, जोरू हो, अर चाहे जमीन हो, उसने हम कै तै खोस लिया करां अर कै खरीद लिया करां। जै बेच देगा तो ठीक, अर नहीं तो इब के इस माटी के ऊपर नहीं, तू इस माटी के तले दब्या पाओगा। ध्यान राखे, समझा ले बुढ़िया इसने। दादी, चाहे तुम कुछ भी कर लो, पर इस जमीन कान मैं ना देखण दूं। ओए! जब तक मेरे में जान है ना। बात सुणो रे ना, यो तो सिर्फ ट्रेलर था, असली फिल्म इब बाकी है। 10 दिन का टाइम दे के जावां हां, के तो वा जमीन म्हारे नाम कर दिए, ना भूल जाइए कदे धरती पे भी आया था। जेपी, ये तो नादान सही बालक सै, तन्ने दुनियादारी देख राखी सै, और तू राजीव और मोहन दोनुआं के कहर तै अच्छी तरह वाकिफ सै। हमने ना वो माणस जीणे नहीं दिया जो माणस म्हारी शर्तां पर नहीं चाल्या। अगर तमने या थारी इकलौती औलाद चाहिए है ना, तो अपनी जमीन के कागजां पर साइन कर दियो, नहीं तो भांग के भाड़े खर्च हो जाओगे। आगी बात समझ में? भैरू, अरे स्टार्ट ट्रैक्टर है। बेटा, के करांगे रे इस जमीन का? जब तेरे किमे हो गया तो बेटा, के करांगे हम? और के, कोनी चाहिए हमने या जमीन। क्यों ना चाहिए? हमने आप चाहिए वो। दादी, बाबू। बेटा, मेरी बात सुन। या अपनी दादा लाई जमीन है। न्यू बता दे, जब तू नहीं बचेगा तो दादा लाई जमीन हम क्या करांगे? बेटा, न्यू कह्या करैं नै, लुच्चा गुंडा सब तै ऊंचा। ये वो गुंडे सैं बेटा। दादी। तन्ने कोनी खोणा चाहंदी मैं। बस परिवार खातर मेरे हाथ बंध रहे हैं। अरे बेटा। ना तो मैं इन्हें जान तै मार दूं। तेरे किमे हो गया छोड़ो। तो म्हारी तो वंश मेले मिट जाएगी, सबकी हाथ जुड़वा ले। बाबू। चाहे कुछ भी हो जाए बाबू, मेरा कुछ ना हो रहा। हमने बेरा है ना कुछ हो रहा है। या जमीन इन तै किसे भी हालात में ना देणी। आज तो वार कर दी री ना। कितनी देर हो गई थी, मैं कॉल करूँ थी। तो कोई बात ना यार, हमेशा हम भी तो बाट देख्या करते, आज इन्ने देख ली होगी। तन्ने बेरा ना गुल्लू का, कितना हाइपर हो जा छोटी छोटी बात। गुल्लू। हाँ, अरे हाइपर। ले। ये भाई है महारानी दोनों के दोनों। प्रेम का मतलब। अच्छा, आज हम थोड़े से लेट के होए, तमने टाइम दिखण लग गया, हैं? आज हमारी गाड़ी कोन ले रे, जिब टाइम दिखण लग गया। मैं बताऊं संदीप, यार इन्ना लेट करवा इसने, या तो कदे लेट कोनी हो बेचारी। रहण दे, सारा रोला सालू का सै, लेट तो या करावै, या तो गाड़ी लेके टाइम पे इसके घर ना पहुंच जा है। अरे रहण दे संदीप, सारा बेरा भाई मन्ने। संदीप नै नू ना बेरा, रीना तो आज आवै कोना थी, जबरदस्ती लेके आई हूँ। ए शालू, क्यों इसका जी काढ़ै है? पूरा दिन कलेश रखेगा यो। या झूठ कोनी बोलदी, तू सही में कोनी आवै थी। ओहो, भरोसा नाम की तो चीज ए कोनी रह रही। भरोसा वाली के बात होती इसमें? जिब मन्नै फोन करे, जिब भी फोन भी ना ठाए तन्नै, चोखा या ले आई। गाड़ी चलाऊं, तेरे फोन ठाऊं मैं? रहण दे, मन्नै बेरा सै, फोन तो देख लिया होगा। गाड़ी तो एक हाथ तै चला ले आदमी, फोन तो ठा ले कम तै कम। तू साइलेंट हो रहा था। सही, सही, सही हो गया, सही हो गया। मैं नू कहूँ, इब तो फिल्म देखण जाण की जरूरत कोन्या। यार, रही जी, चाल पड़ी फिल्म। एक्शन सीन बढ़िया शूट हो रहा है। नुए चाहो थे ना तुम दोनों जने, है ना? करवा दिया ना कलेश खामखां का। मैं तो मजाक करूँ था, मेरी बात हो ली थी। हाँ। स्याणी ना बने। और मैं भी मजाक करूँ थी। देख्या, ये भी एक पाळा में हो गए दोनों जने। अरे। एक पाळा में, हम तो एक सां हैं। रोळा थारा है, थम सारी हाण कलेश करी जाओ। रोळा तो ही मचेगा, तन्ने नू कही थी, अक नेक्स्ट बार मिलांगे तो पार्टी तेरे नाम की है। हाँ। तो मैं दे दूंगी शालू पार्टी। क्यों? तू क्यों दे देगी? यो दो चाहे मैं दूं, बात तो एक है। अरे किसने बांड्या? अच्छा रे संदीप, मेरी बारी में तो कोनी कहवै तू या बात है। अरे तो फिर के बात होगी? अरे वो कह्या करै, पार्टी तो कोई सा कर ले, हम आपां चारूं एक सां। जिसे लक्षण है ना तेरे, अपने ब्याह में भी नहीं बुलाऊंगी तेरे मैं। ओहो शालू। अरे तो टाल कर दी मैं, मेरा ब्याह बुलाने टाल कर। एक बार नौकरी लाग लेण दे, फिर पार्टी भी दे देगा तुमने यो बढ़िया। हाँ। ठीक सै, इतना मैं खवाऊंगा। चलो, अच्छा, के खाना है? बताओ, ये के करना है, कित चालना है? करना के है? गाड़ी में तो बैठ लो एक बार, डिसाइड कर लें कित जाना है। मूवी देखण चालां आज। कौन सी फिल्म लाग रही है? हैं? कौन सी फिल्म लाग रही है? ओहो, फोन में देख लेंगे यार, चलो ना। फोन में जो भी उड़ै लेटेस्ट आ रही होगी, वही देख ले। चल। इनका यो रोळा संदीप, ये प्लान कोनी करके आऊं किम्मे भी। अरे तो प्लान क्या होता है यार, प्लान तो चलते चलते कर लेंगे। तू बैठ बस आराम से। भाई बैठ गया मैं तो। मोहन, मैं तो न्यू सोच रहा हूँ, अब फैक्ट्री बनेगी, फैक्ट्री बनते हैं और मैं मोहन के नाम पे टेक दूँ उसका नाम। ना, ना भाई। क्यों? आज ती दोनों ने सारी चीज बराबर राखी सै। आधी तेरे नाम पे और आधी मेरे नाम पे। फिर के नाम टेकेगा, बता तो। राजीव मोहन के। चल ठीक है, राजीव मोहन एंटरप्राइजेज, ठीक सै। दोनों के नाम हो जाएंगे। हाँ, ठीक है। सुथरा भी लग गया, राजीव और मोहन। भागवान, घणे दिनां का प्रोजेक्ट मेरे मन में चक्कर काट रहा था। बस, इब या जमीन अपने नाम हुई और 10 दिन भीतर आड़ै मशीन लवा देंगे। सही कहा है श्याणा, जो चीज चक्कर काटे ना, उसने जमा दे, चाहे धरती पे और चाहे दिमाग में। हाँ। दिमाग तो इसा का चाल रहा है, मैं तो नरा जोर चलाण का सूं, जब तो म्हारी जोड़ी निभ री सै। जोर और दिमाग चाले ना, जब काम चाल्या करे, इसे बात तै लोग जले हैं। ठीक कहवै है बेबे, जला द्यो बस, कसर ना छोड़ो। हाँ, और के? राजीव, मेरा जी तो नू करे है, लोगां ने और जला द्यां। एक और फैक्ट्री खोलां के फिर? फैक्ट्री नहीं। हाँ। कई दिन तै मेरे दिमाग में एक बात चल रही थी। काढ दे। आण दे। जब मेरी छोरी और तेरे छोरे का ब्याह हो जाए, तो या दोस्ती भी रिश्तेदारी बदल जाएगी और लोगां की ओड़ ना नीची हो जाएगी। मतलब के ठेका ले रख्या है के मैं, हैं? क्या था? म्हारी बात अपने मुंह तै बोलण का, न्यू बता द्यो। जिक्र कर रही थी काल सांझ ने। अच्छा, मेरे मन की बात तो पहले ही पढ़ ल्यो फिर तुम। जब बता कहूँ। जब बता याराना इतनी लंबे टाइम ती चाल रहा है, एक काम करां भागवान, यो काम तो करे दे, हाँ, दोस्ती रिश्तेदारी में बदल जाएगी और हमारे रिश्ते और गहरे हो जाएंगे। और पिंकी, लोगां का आँख हो जाएंगी। बेबे, दो नहीं, चार हो जाएंगी। फेर तो जीजी कति जल का भुगड़े हो जाएंगे उनकी। राम राम। आ गया बेटा। हाँ बाबू, आ गया। कति ठीक टाइम पे आया बेटा, हम तेरे ब्याह का जिक्र कर रहे थे। मतलब बाबू? मतलब के? ब्याह का जिक्र कर रहे हाँ, ब्याह देंगे तन्ने इब? चौंक गया ना? अरे इस तै फालतू चौंकेगा जब तेरे न्यू बेरा पटेगा तेरा ब्याह हो किसकी गेल्या है। बाबू, मैं ब्याह इबे कोनी करना चाहता। अरे ओ, इब नहीं, इब ना छोड़ तू। तू न्यू बूझ, अक छोरी कौन है? कौन है? रे अंकल मोहन की छोरी रीना। मन में लाडू फूट्या? थारा दिमाग तो ठिकाणे है ना बाबू, के बोलण लाग रहे हो? तू ऊंची आवाज में किस तरह बोल्या? इसा के गाल दे दी भाई तेरे ती कोई से ने? रिश्ते की तो बात चलाई है। तेरे बारे में तो सोचण लाग रहे सां। मेरे बारे में इतना सोचण की कोई जरूरत कोनी थमने। और क्या तेरी माँ मान जाएगा? डट जा। क्यों बेटा? हाँ भाई। किमे कमी है म्हारी छोरी में? कमी की बात कोनी चाचा, बस मन्ने यो ब्याह कोनी करना तो कोनी करना। क्यां तै कोनी करना भाई? तेरे माँ बाप राजी, तू क्यां तै राजी कोनी? मैं तो राजी कोनी, जिंदगी मन्ने बिताणी सै अक मेरे माँ बाप ने? ओ भाई, बात सुन ले, आज ती म्हारे खानदान में यो रिवाज कदे देख्या सै? अक बालक कहेंगे और उसकी माँ बाप मानेंगे और उसकी मर्जी तै उसका ब्याह होगा। हमेशा बड्डे कहते आए हैं, छोटे उनकी मान के, और जिस बालक तै कही है, उसतै ब्याह कराते आए हैं। या परंपरा रही हमारे खानदान की। थारे दोनुआं तै यो सारा गाम डरदा होगा बाबू। मैं ना डरूं और ना थारा एक भी फैसला मानूं। मेरी जिंदगी है और मेरी जिंदगी के फैसले मैं अपना आप लेऊंगा। अरे तो डरावै कौन है? अरे तो डराने लग रहे हो और क्या हम आयो? एक तो है ना नीची आवाज में बात कर रहे, मेरे कने। ए बेबे, मेरे कने। आराम तै बात कर ले ना जीजी। कोई बात नहीं। न्यू थोड़ी होया करे, बालक सै, मान जाएगा। एक तलाक तो मैं तो मानूं कोन्या। तम चाहे अपना कितना जोर चला लियो चाचा। अरे कोई ना बेटा, छो में ना आया करे। राजीव, कोई बात कोनी, जब छोरे नै यो रिश्ता मंजूर कोनी ना, तो मैं अपनी बात उल्टी ल्यूं। बावली बात करो के, बालक सै, मनावांगे, और फिर ऊ ना मान्या तो ऊ मनावांगे। दूसरे बल सही, क्योंकि मोहन तू जाणे बहुत अच्छी तरिया, मेरी खातर मेरी जान ते ज्यादा मेरी जबान प्यारी है, उसकी खातर मैं कुछ भी कर और सकूं। फिर वो म्हारा ए तो बेटा है, इतनी अक्कड़ तो बणै है उसकी। चिंता ना करो, बैठो आराम तै। या बात तो कति सही कहण लाग रहे हो। कति नू का नू राजीव पै गया। मेरे की तरिया जिद्दी है यो। हाँ, पर न्यू है, घर क्यां तै न्यारा कित तै कोन्या जा, इतना मन्ने भी बेरा सै। मेरी जिंदगी का फैसला बाबू, मेरे तै पूछे बिना तुम कर भी क्यूकर सको हो? मन्ने यो रिश्ता मंजूर कोनी। तेरी जिंदगी की हकदार कद तै बण गई तू? भूलै मतना, या जिंदगी हमने दे रखी है, और जो कुछ भी करण लाग रहे हैं, तेरे भले खातर करण लाग रहे हैं। बाबू, मैं बालक कोनी, मेरा भला मैं सोच सकूं हूँ, मेरे खातर के अच्छा है, के माड़ा है। फिर के कमी है उस घर में? गुल्लू नै जानती कोन्या? अरे कितना सुथरा लांबा ठाडा छोरा, घर परिवार इतना बढ़िया रहा, लोग मरे हैं उड़ै रिश्ता ले जाण खातर। हाँ बाबू, मैं मान गई तेरी इस बात नै, अक वो घर परिवार भी बढ़िया है और गुल्लू में भी कोई कमी कोनी, पर मैं उसनै पसंद कोनी करती। मैं उससे तो ब्याह करूंगी जिसनै मैं पसंद करती होंगी। पसंद करती होंगी? के मतलब? छोरी, के बोलण लाग रही है तू यो? तेरे बाप की इज्जत का जमा ए ख्याल कोनी तन्नै। बेशरम है, किसनै पसंद करे तू? इज्जत का ख्याल सै माँ, सै, क्यां तै कोनी। जब मैं तो थारे आगे बताण लाग रही हूँ, अक मैं किसे और नै पसंद करूँ, किसे और तै प्यार करूँ माँ। के कही तन्नै? बाबू। मन्नै आच्छी ढाल जाणे है तू। अपनी इज्जत की कितनी परवाह मन्नै। काट के दाब दूंगा छोरी। तो बाबू, तेरी मर्जी के खिलाफ ब्याह ना करूं, पर मैं ब्याह संदीप तै ही करूंगी। बता दिए मन्ने भी, मैं भी तेरी ही छोरी हूँ। देख कितनी बेशरम छोरी है। माँ, जबरदस्ती अपना फैसला मेरे ऊपर थोपण की कोशिश मत करो, ना तो मैं खा पी के मर जांगी, बता दी है। हाँ, मर जा, वो मंजूर है हमने, पर ब्याह हमारी मर्जी तै ही होगा। ठीक सै माँ, आज तम जो कुछ मन्ने कहा है ना, सब कुछ करके दिखाया है। जै मेरी मर्जी के खिलाफ तुम चाले, तो यो काम भी करके दिखा दूंगी। छोरी! सुण, छोरी घणी ऊपर बल हो गई है, न्यू बात बणे कोनी। इब इसतै कुछ कहने की जरूरत कोनी। इसके दिमाग पर प्यार का भूत सवार हो रहा है, तारना पड़ेगा। कद उतरेगा फिर वो? राजीव, अरे जो ना सोची थी वा ए बन गई। इब तो अपने आला काम करना पड़ेगा। ठीक सै। बेबे, भगवान जाणे मेरी तो माँ ने के डर लागे है। कॉलेज में जाऊँ ने, जब तो चाहे मैं आ जाऊँ 4 बजे, किमे 8वीं, मार्केट का नाम लेंदे, ना बेटी, जमाना ठीक कोन्या, एकली ने कोन्या भेजूं। ओहो, उरै नै ले, पाड़ दिए। मेरी माँ तो आप नू ए शक कर रखा है बेबे। ठीक है, के दिक्कत सै, के सौदा है? के कर लिए भाई तेरे? के दिमाग खराब सै के तेरा? देख, के चक्कर है? के देख रहा है? माँ बहन कोनी के तेरे? तू पागल हो रहा है के? किमे कही थी हमने? मैं तेरी बाट देखूंगा, तू मेरे ती किमे कहवै और जब मैं तेरा मारूं, हैं? तेरे चोट तो नहीं लगी? मैं तो जानती भी कोनी कौन है यो, कित का है। इसकी ये हरकत। मन्ने ना बेरा, मन्ने तो पहली बार देख्या यो। चलो कोई बात नहीं, तू ठीक तो है ना? हाँ, मैं कोई चोट चाट तो नहीं आई तेरे? ना। चल, घर में छोड़ दो। देख ले बेटा, दाऊ देख ले, वाए होगी। म्हारी बात तो तन्ने गलत लागे है। पर माँ बाप हाँ तेरे, गलत ना सोचां तेरे बारे में। ये बोल ना बेटा, कड़े गया तेरा यार, अर कित गया तेरा प्यार? तेरे प्यार नै ले गया तेरा यार, गद्दार। अर जिसनै तू अपनी जान कहा करता ना, आज उसे छोरी नै बेटे तेरी पीठ पै छुरा मारया है, जो तेरे दिल में रहा करती। अरे इसा यार, अर इसा प्यार, अर इतने शातिर दोस्त बनावण तै बढ़िया बेटा, तू कोई समझदार दुश्मन बना लेता। कम तै कम आज यो दोस्ती का पवित्र रिश्ता नापाक तो ना होता। जिस थाली में खाया, उस में छेद कर गया वो। उसने एक बार भी न्यू ना सोची अक मैं कड़ै गद्दारी करण लाग रहा हूँ। अरे डूब के मर जा तू अर तेरा यार, और सब तै पहले वा जो तन्नै भी धोखा दे रही है, और उसका तो हमनै बेरा के है। नाट जा आज भी। ऊंचा बोल, यो कोन्या करणा यो रिश्ता जो तम कहो हो। अर इस बात के बारे में रीना नै भी बेरा है, लेकिन वा अपने बाप के नाम नै जिंदा राखण खातर त्यार है हमारी गेला रिश्ता जोड़न नै, लेकिन मैं अपनी औलाद की खातर अपनी जबान नै तोड़न नै त्यार हूँ। तू भी कहेगा तो शालू के घर के नै बेशक बुला दिए, उनकी गेला बेटा मैं तेरे रिश्ते की बात कर लूँगा। मन्नै अपनी नाड़ झुकाणी अपनी औलाद की खातर पड़े, मन्नै कोई दिक्कत नहीं। एक बात बताऊं, जो काम गर्मी तै ना बण्या करे ना, नरमी तै बण्या करे। हाँ, इस छोरे की रग नै मैं जाणू सूं, यो इमोशनल फूल है। इसनै मंदा बोल के, प्यार तै जज्बाती बन के पूरा मूर्ख बना ल्यो। एक बात बता, यो इतना बढ़िया आइडिया क्यूकर आया दिमाग? इतना है तो कोना वैसे तेरे में दिमाग, फिर भी क्यूकर आया? राजीव कह दिया करें सैं मन्नै, स्याणपत का दूसरा नाम जूम है। आगी बात ध्यान में? अच्छा, 30 साल तेरी गेला रह के भी समझ में ना आवैगी के मेरे? फिर तो दे दाल ना पाणी, बाकी छोरे का तो मैं अप्रैल फूल बना दिया, संभाल ली। कदे घणा रो ज्या ना। मोहन। अरे, कित गया? तमन्ना। स्याणी, के बात होगी? बात तो आपकी वजह तै हो रही है। के करोगे इस जमीन का? दे क्यों ना देते? जब हम सारे जने मर जावांगे, जब इसने सिर पै धर के नाच लियो। आगे पाछे सिर्फ ये है बात। मन्नै या बात पहले भी कही थी, इब भी कहूँ और फेर भी या बात कहूँगा। या जमीन म्हारी दादा लाई जमीन है, इसनै हम किसे भी हालात में नहीं देवां। तो आज तो तेरी लुगाई सही सलामत घर नै आगी, सिर्फ वार्निंग दे के छोड़ी है, पर आगा तो ना छोड़ेंगे नू। फिर हांडे जाइए। चोखी, मन्नै बेरा है, तू कुणबा घाणी करवावैगा, मान्नै कोनी। अरे बेटा, जीवंदे जागदे रहवांगे तो बिना जमीन भी रोटी पो के खा लेंगे, अपनी कमा के खा लेंगे, मेहनत मजदूरी कर लेंगे बेटा। दादी, थम इतने क्यों डरण लाग रहे हो? माणस मारणा कहणा आसान है, पर मार दिया ना, एक हाथ का काळजा चाहिए। बेटा, कलयुग सै यो, इस कलयुग में कोन्या डर लागदा, कीड़ी की तरह मार दें हैं। अर तू किन की बात करे है? तन्नै दांव बेरा है, वो चौक पर गोली मार दे हैं। बाबू, जब ताईं मैं जीऊँ ना, थारे ऊपर कोई आँच ना आवे। अर रही जमीन की बात, तो उसकी तो साफ टाल है, चाहे तुम कुछ भी कर लो। माँ, कोनी मानै यो, जिद्दीकार असली। बेटा, उनने उस दिन टेम दिया था, 6-7 दिन तो उन बातां नै होगे, और वो टिगलबाजी करण लाग रहे। बहू नै टोके है, तो वो के ना कर सके, वो गिरे होड़े घटिया आदमी सै। कोनी समझ में आयो, पागल हो रहा है कती। पागल तो तम हो रहे हो सारे के सारे। एक जणा भी मान के राजी नहीं, एक जणा भी मेरा साथ दे के राजी नहीं। अर तम नुए चाहो ना फिर जमीन दे दे, तो 10 दिन का टेम दे राख्या ना उनने, वो टेम पूरा हो लेने दो। इब 4 दिन बच रहे हैं। बेटा, एक एक पल मुश्किल की घड़ी बड़ी मुश्किल होया करे है। अर ये 4 दिन तो 4 मिनट की तरह चले जांगे। रात दिन मन्नै या चिंता खावे है, के होगा? अर सोखी, तेरे किमे हो गया ना, तो हम बेटा जीते जी मर जावांगे सारे। बाबू, किसी का कुछ ना होगा, क्यों चिंता करे है? बस मन्ने थोड़ा टेम दो, और के कहे दादी, मजबूरी, मजबूरी तो या गरीबी दिखा रही है हमने। और कोई बात ना, मेरी वजह तै हुआ नहीं ये चीज, आगे ना होंगी। मेरा जो बनेगा मैं करूँगा, पर ईब तो मान जाओ। सुखी। दादी। और गौर तै देख, यो वो ए संदीप सै जिसके खातर तू अपने माँ बाप ने भी छोड़ण नै तैयार होगी थी। तेरे समझाई थी ना बेटा, यो प्यार व्यार कुछ ना होता। बहुत प्यार करया करता बापू मेरे ते यो, ऐसा क्यूकर कर सकै मेरी गेल्या? पर ईब तो सबूत सै बेटी तेरे स्यामी, अक ईब भी भरोसा कोनी। आंधी मत ना बने, सब कुछ तेरे आंख्यां स्यामी सै। अर बेटा, तन्ने सोच भी क्यूकर ली अक हम तेरे बारे में गलत सोच सकां हां, कुछ गलत कर सकां हां? गलती होगी बापू मेरे तै। उस दिन कितने शामी बोली मैं, न्यू सोच के ना, अक यो भी मेरे तै उतना ही प्यार करता होगा जितना मैं इस तै करूँ। मन्ने नहीं बेरा था मेरे तै न्यू धोखा देगा। और मेरी सहेली है या। देख बेटा, जब तन्ने मेरे तै इसके बारे में बताई थी, हम भी न्यू सोचे कम तै कम इसकी जांच पड़ताल करवा ल्यां, म्हारी छोरी ने के चुण्या है। जब करवाई ना, देख, तेरे स्यामी आ गया ना सब कुछ। ले दे के म्हारे एक बेटी सै, जब उसने काल ने दुख हो गया, तो म्हारा तो जीना ही खराब सै। तो उस दिन भी सही कहो था बाबू, और आज भी सही कहण लाग रहे हैं। मेरी ए मति मारी जा रही थी, जो मन्ने तेरी सुणी कोनी। प्यार का भूत सवार हो रहा था बाबू, आज सब कुछ साफ साफ दिखण लग गया। मेरे ते इतना बड़ा धोखा दिया इन्हें, कदे भी माफ नहीं करूंगी, कदे भी माफ नहीं करूंगी बाबू इन दोनों ने। बेटी, इन बातां का गुल्लू ने भी बेरा है, वो कतई टूट रहा है। एक दूसरे का सहारा बणो थम। मैं भी न्यू चाहूँ बेटा, कम तै कम इन निर्भागां ने जवाब दो, जो इनने थारे गैल करी, तम भी करके दिखाओ। जबे तो बेरा लागेगा इसने कि धोखा के चीज हो है। के कहूँ था, जे नू ना मानेगी, तो नू मानेगी। बहुत चालाक हो। हितेश नुए भेजा था मन्ने, अक उनका किसे इस ढाल का फोटो उतार, अक मेरी छोरी ने दिखावां तो वो परेशान हो जा। सही हो गया यो काम तो। मुड़े जाओगी ना, गलत नाते। अरे सै के कोए घर ने? राम राम। राम राम तो तेरी ले रखी सै। न्यू बता के सोची? टाइम तो हो लेण दो चाचा जी पूरा, 10 दिन का टाइम दिया है। इसीलिए टाइम पूरा ना हो लिया ना, इसीलिए तने बूझण आए हाँ बस। टाइम पूरा होते हैं तो हम दूसरी ढाल आवांगे। बता के सोचा है? देखो चाचा, मेरा पहले भी वही जवाब था अर इब भी वही जवाब है। बोल लिया, ये म्हारा जवाब भी सुण ले। पहला 2 लाख रुपये देवां थे, इब देवां 2.5 लाख। खाण ने तेरे धोरै दाणे सै कोन्या, कोई दिन गुजारा चाल जाएगा? तो या बात तो मेरे समझ में नहीं आ रही ना। 10 लाख की जमीन 2.5 लाख रुपया मैं क्यूकर दे दूं? देण में भलाई सै, नहीं तो ज्यूकर म्हारे दिमाग की गंदी सोच की चाल तै म्हारी औलाद नहीं बच पाई, तो तू कड़े जागा? तने बेरा सै, इस महीने की 17 तारीख ने मेरे छोरे का ब्याह है मोहन की छोरी की गेल्या। और तू जाणे है ना, दोनों तैयार नहीं थे, लेकिन वो दोनों तैयार हो गए, सिर्फ म्हारी सोच के कारण। तेरी गेल्या के करांगे, उसका हमने भी नहीं बेरा है। मान जा म्हारी बात। कुछ फालतू ना लाग्या म्हारा, एक दो चार फोटो खिंचवाने पड़ गए बस। एक फोटो तेरा भी खिंचवा देंगे दीवार पे टांग के माला घालण खातर, समझ गया? 17 तारीख ने छोरी का ब्याह है, 18 तारीख ने कन्यादान में तेरी जमीन चाहिए है हमने, ना 19 तारीख का सूरज नहीं देखेगा। दे देंगे हम, जमीन दे देंगे। हाँ, बस मन्ने न्यू सुनी सै, अक मर्द माणस कितना ए तेज हो, कितना ए ताता हो, कितना ए छोला हो, पर बीरबानी दाब लिया करे सै, क्योंकि वा समझदार हो सै। मन्ने तेरे में समझदारी लागी, इसने समझा लिए, नहीं तो बता दी सै, रिजल्ट बहुत बुरा होया करे म्हारे दुश्मन का। तो एक बात फिर मेरी भी, मैं जमीन दे दूंगा, पर मेरे घर कां नै कोई नहीं लखाओगा। हमने थारे घर कां नै देखणा क्यां नै सै, हम तो थारे सपने में भी कोन्या आवांगे। वो जमीन का रोला है, उके कागजां के ऊपर साइन कर दे, म्हारे लेखे तू आड़े रह चाहे कित्ते जा, हम तेरे कान्या साइन। कोना सेधां तन्ने जिंदगी में, यो भी वादा रहा। हाँ। अर हमने जिस तै जुबान दी है ना, वा दिए सै। अच्छे बहुत सां हम, अपनी जुबान ते गिरा नहीं करते। हाँ, चल मोहन। इब तो ये घर भी आण लाग गए, कदे राह में रोक लें, कदे घर नै आ जाएं, के करके मानोगे? इब तन्ने कोई कुछ ना कहे। अर मन्ने नहीं बेरा था, ये आदमी इतने गिरे होड़े हैं। तू चल, रोटी राटी पो ले, आऊँ। बुला दो जी छोरी नै। हाँ, हाँ, कह रखी है। हाँ। सुणै के? क्यूँ वार करण लाग रही है? आ जा बेटा। गुल्लू। ओके। के करण लाग रहे हो तुम यो? अरे, के करण आया तू? किसने बुलाया है? तमने बुलाया हूँ चाचा, न्योंदा दिया था मेरा अक जीमण आइए। जीमण आया आज मैं। चल आड़े चले जा रे। क्यों? बाबू, सुन तो लो, वो आए हैं तो। के सुण दे बेटा, कुछ ना। के सुन ले, इसकी? सुन। काम कर, तू जमीन चाहिए थी, जमीन चाहिए के ना दान में? जमीन देण आया हूँ मैं। जमीन? जमीन? के बात सै? तू एक काम करे, तू आड़े तै लिकड़ जा, यो टाइम नहीं है ये बात करने का। बाबू। यो ब्याह ब्याह ना है गुल्लू, धोखा है। ओ बावले भाई, जा, सांझ नै बतलाइए। पी रहा है के? हाँ, पी रहा हूँ। अगर जब आज ये बात ना बता रही गुल्लू, मेरी बात सुन लो। कोई धोखा कोनी, हमने उनकी सच्चाई का बेरा लाग रहा है। धोखा उनने म्हारे ती दिया है। हाँ, बस सुन ली, सुन ले। लिकड़ तू आड़े तै, चल। सबूत है मेरे तेरे फोन में। अरे मेरी ना जचदी ना, कम से कम वीडियो तो देख ले। ये तेरे माँ बाप है। मैं तन्ने सोचूं था मैं गरीब हूँ, मेरे पाछे लाग रही हैं। क्या है बाबू यो? ये तो अपनी औलाद के भी सगे कोना। बेटा, कुछ कोना, झूठ कुछ बोल। कोना? के है माँ यो? के है यो? इतना बड़ा धोखा? असल में तो धोखा उसने नहीं, धोखा तमने दिया म्हारे ती। क्यों करया बाबू तन्ने इसा? क्यों दिया मेरे ती धोखा? दिल खोल के अपनी बात बताई थी ना, अक मैं उससे बहुत प्यार करूँ हूँ, ना रह सकती उसके बिना। अर फेर इतनी बड़ी चाल चाली बाबू। अर माँ, तन्ने भी साथ दिया। इस बात का जवाब बेटी, तेरा बाप नहीं, तन्ने मैं दूंगा। के भविष्य है थारा उस छोरे की गेल्या, उस संदीप की गेल्या? के जाणै तू उसने? मन्ने बेरा उनका कोई स्टेटस ना है। आप के जाणो हो? मैं जाणू, क्योंकि मैंने प्यार करया उससे। तो प्यार करया तो एक गरीब आदमी तै। हाँ, एक पीसा तो कोनी ना उसके धोरे। प्यार की ताकत थी ना म्हारे धोरे। वो पैसे के बगैर के कर लो? और तू बता, उस शालू में के है? उसका घर, खानदान सै म्हारी हैसियत के बराबर? उनकी औकात के है? और तन्ने म्हारा देखा है? म्हारा कितना हिसाब किताब बड्डा है। अरे म्हारे हिसाब से तो वो म्हारे पायां की जूती के धूल भी बराबर कोना। और तन्ने जाके उड़े म्हारी इज्जत की कती परवाह कोनी के? थारी खातर हमने जो कुछ सोचा है, जो कुछ करया है, थारे भले की खातर करया है। तुम एहसान मानण की बजाय म्हारे ऊपर आ जाके आग घाल के हमने घुड़की देण लाग रहे हो। तमने मेरा भला ना सोचा बाबू, तमने सोचा अपना खुद का भला। खुद का फायदा। तेरा भविष्य इसके गेल्या सही है, तू मान इस बात ने। हम सच्चाई बेरा लागे पाछे भी तुम न्यू सोचो अक हम थारे इस फैसले ने मानांगे, हैं? ए बेटा। अपना स्टेटस और सिर्फ अपनी पीसे की वो पावर देखी है तुमने, म्हारी जिंदगी बर्बाद कर दी। ना बेटी। गुल्लू, किन तै बात करण लाग रहा है? छोड़। अरे ना। चाल, जो गलती हुई है ना, सोकी बाई। सुधारेंगे। सोने की भरी थाली का लाभ जाओ हो। बाबू मानू को चुप है, एक लफ्ज और नहीं सुनना चाहता मैं तेरी जुबान से। और माँ, आज के बाद ना दोनों जने मर गए मेरे खातर। ना मन्ने ऐसा बाप चाहिए और ना मन्ने ऐसी माँ चाहिए। अरे ना, ये शब्द थारे ऊपर भी लागू हों। चल गुल्लू, बस चले जाएंगे ना तो। पछताओगे, पछताओगे। या प्यार की दौलत किसे काम नहीं आया करती है। जब जीवन की सच्चाई थारे सामने आओगी, थारे पायां तले तै जमीन खिसक जाएगी, उस टाइम पर म्हारे धोरै उल्टे आओगे। कौन से जन्म का बदला लिया तूने, हैं? मन्ने कोई बदला ना लिया। थारी इज्जत, मान, मर्यादा, संस्कार कित है? सिर्फ एक चीज चाहिए तमने, पीसा। उस पीसे ने चाट लियो और जमीन चाहिए थी ना, मेरे पड़ोस के किल्ले भी दवा दूंगा मैं। असली दौलत के थी थारी? थारी औलाद, जिसकी तमने ना कदर थी ना है। बुढ़ापा में बेरा पटेगा तमने। राखो उस जमीन ने मेरी ने। के हो गया यो? कुछ कोन्या, घबरावण की जरूरत ना है, अपने आप आ जाएंगे। ऊपर ने मुंह ठा के, अर ज्यूकर ये भाजे गए सैं ना, इन्हें हम नहीं समझा पाए। इन्हें बखत की ठोकर अर जमाने के थप्पड़ समझा देंगे। तो लुट पिट के समझे तो के फायदा है? म्हारी जिंदगी तो नरक बना गए। सही कह रहे हैं, किते न किते हम ए गलत हाँ, म्हारी औलाद सही है। सालू, इब अपना चारा भी के रह गया? आपां ने चलना पड़ेगा, क्योंकि जो अपने थे, वे अपने जान के दुश्मन हो रहे। के उनने म्हारे पे इतना भी भरोसा ना था? हाँ? भरोसा? अरे ठीक है, किसे ने म्हारे खातर कुछ कही है तो उनका फर्ज यो बने है, आमी स्यामी होके बात पूछते, म्हारे पे विश्वास करते। पर ना, मन्ने तो इसा लागण लग गया, वे दोनों भी मिल रहे उनके साथ, वे चाहवे नू थे। वे मिल ना रहे, उनके दिमाग में इस तरह भर दी बात के जणै तो आपां दोनों गलत सां। जो वे फोटो दिखाए गए हैं, जो सारी बात बताई गई हम तै, सारी झूठी है। ये तन्नै मन्नै बेरा, उननै नहीं। मन्नै ऐसा ना लगता संदीप। पर चल ठीक है, तेरी बात बड्डी करी। जब तन्नै नू लागे है अक उनकै गलतफहमी हो रही है, तो तू कर लेता एक बार बात। तन्नै के लागे, मन्नै बात करण की कोशिश ना करी होगी? अरे मन्नै उसके धोरै करया फोन, पर वो किसे की सुणन नै, मानण नै तैयार ए कोनी। वो तैयार ज्यां तै कोन्या, क्योंकि उसनै किते न किते ऑप्शन दिखा था। अक ठीक है, या नहीं मिली तो परिवार नै तो कम तै कम खुश कर दूं। और ऑप्शन वाला आदमी कदे ना निभाया करे। मेरे साथ भी वाए हुई है। कोई बात ना, अगर उन्नै नू लागे है ना, म्हारे दूर जाण तै वे बसे हैं, खुश रहे हैं, तो यो ही ठीक। ट्रेन भी आ गई। अच्छा। सालू। संदीप। कित जाण लाग रही है? तन्नै जमा भी ना सोच्या अक मेरे ऊपर के बीतेगी। हाँ, मानूं मन्नै गलती कर राखी है, लेकिन एक बार बात भी तो कर सकै थी, मिलण की कोशिश भी तो कर सकै थी। न्यूए छोड़ के चाल पड़ी। अच्छा, या बात तू कहे गुल्लू, कौन सा प्यार प्रेम भरोसा पे टिक्या होया करे? आज जब तन्नै मेरे पे भरोसा ए ना, फिर के फायदा इस रिश्ते का और मेरा आड़े रहण का? मेरा दूर चला जाणा ही ठीक है तेरे दोनों की जिंदगी खातर। क्यों, ना ही तो मेरा प्यार रहा अर ना ही दोस्ती। शालू, म्हारे गेल्या म्हारे घर क्यां नै धोखा करया है। उननै थारी इसी फोटो और वीडियो म्हारे आगे धर दी, अक हम मजबूर हो गए नू विश्वास करण पे कि थारा कोई गलत रिश्ता है। मानां हां म्हारे पे गलती हुई है, उसे गलती की माफी मांगण ती आड़ै आए हां। माफ कर दो ना। माफ? के माफ करूं तन्नै? अर तेरी छोड़, जिसके गेली मैं बचपन तै रह्या करदा, उसे नै मेरे पे विश्वास कोनी करया। तेरे तै मैं कह के सकूं, तेरे तै के उम्मीद राखूं? अरे घर क्यां का विश्वास कर लिया, एक बार म्हारे तै बात तो करे रे, हम किस तकलीफ तै गुजरे हां, एक बार म्हारे तै पूछे तो सही। अरे पर नहीं, तन्नै अर इसनै अपने घर क्यां की मानी बस। अर सही है, थारे दोनों का हो गया होगा ब्याह, खुश रहो, हमनै म्हारी हालत पे छोड़ दो। थारे तै दूर जाण में भलाई है। हाँ। संदीप भाई, ब्याह ना होया हमारा। मौके पे शौकी आ गया था और उसने सारी बात बता दी। जब म्हारी आँख खुली है, हमने घर परिवार सब किमे छोड़ा है, हमने कुछ ना चाहिए, मन्ने तू चाहिए बस। ज्यूकर हमने बेरा पट्या, तम आड़े सीधे आड़े आए हैं भाई। देख, भाई होने के नाते कर दे यार माफ। तेरे इश्क की खुशबू मेरी सांसों में बह रही है, चेहरे की रंगत सबसे ये